नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया मन बर तिहार ए, काबर कि रजत जयंती 25 वर्ष हो गए हवे, मनात हवे। अभी हमन खड़े छत्तीसगढ़ राजधानी रायपुर म। ए भैया मन संगे म हवे। भैया, हाँ। मोदी जी आत हे, का कहिहा ओला? हम उनसे धन्यवाद देंगे जो इतना बड़ा उत्सव किया, इतना बड़ा मतलब जनता के लिए व्यवस्था किया है। ऐसे? हाँ। मतलब अपन मांग रही, सुझाव दे, और का कहिहा? मांग नहीं है? मांग तो नहीं है ऐसा। बढ़िया मोदी जी। हाँ, बढ़िया है मोदी। लव you Modi ji. हाँ, I love you Modi ji. Modi ji जय। मोदी जी जय। हर बार मोदी जी। मोदी जी जिंदाबाद। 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 धरती में मोदी जी। हाँ। बाहर मोदी जी। बाहर मोदी जी। लव you Modi ji. I love you Modi ji. ये। आओ दादी जी से बात करते हैं। दीदी, कहाँ ले आए हो आप मन? नहीं ले आए हो? मोदी जी आत हे हमर प्रधानमंत्री, का कहिहा ओला? का कहिबो? कुछ नहीं कहिहा? कुछ मांग सुझाव कुछ हे? सुझाव बहुत कुछ हे। बोलो। देखो, सुझाव हवे लेकिन मन में। दीदी, कुछ सुझाव दिहा मोदी जी ला? मांग हे? सुझाव कुछ मांग नहीं, कोई मांग पूरा नहीं कर सके। कोई मांग उतना हड़ताल करे करे हैं सब कर्मचारी ह, काकर का मांग पूरा होए? ऐसे? तो सामने मान लेवा कि मतलब ए माइक का मोदी जी हे, का कहिहा ओला? काय बोलबो, काकरो कोई मांग पूरा नहीं करत हे। अब ऐसे? तो ये देखो मोदी जी के भीड़, मोदी जी ला देखे ला आए हे, मोदी जी कना शिकायत घलो करत हवे। भैया मोदी जी। मोदी जी जिंदाबाद। मोदी जी जिंदाबाद। जिंदाबाद। मोदी जी भगवान। मोदी है जहाँ, जनता है वहाँ। ऐसे बोल, वन टू थ्री मोदी जी बोल। वन टू थ्री मोदी जी जिंदाबाद। मोदी जी बोल बस। मोदी जी शहर में। मोदी जी शहर में। आपसे मिलना चाहता हूँ। देखो, बच्चे लोग मोदी से मिलना चाहते हैं, बड़े लोग शिकायत करना चाहते हैं और कुछ बड़े लोग शिकायतों के भरमार के साथ यहाँ पर खड़े हवे। अउ समय कितना होत हे? त अभी अउ बात करबो भैया मन कना। अउ भाई, कखर बर आए हस? मोदी। मोदी जी बर आए हस? त मोदी जी कना मिलबे? का कबे? कुछ कबे नहीं? मोदी जी बढ़िया आदमी, क्यूट हे, लव you Modi ji. तो कुछ कबे? नहीं, नहीं। नहीं कहा। आप मन का कहिहा, मोदी जी ला आत हे त? हाँ, देखे बर आथन साहब। देखे ला आए हो? हाँ, हाँ, हाँ। सामने लेके ऐसे? हाँ। अब मान ले मोदी जी खड़े सामने में खुश भाई की जगह में, का कहिहा मोदी जी ला? समस्या, का समस्या रखबो, बताओ ना भाई। समस्या ही नहीं है। समस्या ही नहीं। एकदम स्विट्जरलैंड, छत्तीसगढ़ स्विट्जरलैंड, समस्या ही नहीं है हमारे यहाँ। ठीक है, त आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताइए। अभी हमन आप मन ला पूरा अपडेट देत रहिहो।